जय जोहार संगवारी मन ला, आप मन के मोर यूट्यूब चैनल प्रताप साहू सीजी में स्वागत हे। और आज के हमर नए व्लॉग कहुई मेला में बने रहो संगवारी हो। आज महाशिवरात्रि के दिन हरे, तब हमन घूमे ल जाथन कहुई मेला। बहुत बड़े मेला लगथे और मंदिर भी हे घूमे बर, पर्यटन स्थल हे, त बहुत भीड़ होही वहाँ। हमन पहली घांव हरे जाथन तेहा, अब उतना अता पता, सीधा चलथन फिर। और वीडियो अच्छा लगे देख लो अपन, जो भी हो अपन से कर सकथो, ठीक है। त चलथन फिर। त संगवारी हो, ये चौक हरे, त यहाँ से हमन कटथन अब। त ये साइकिल गाड़ी रखे हन अब। त संगवारी हो, अब हमन आगे बढ़थन और देखथन। और ये हरे मिठाई वाला, वो पता है। और ये हरे लइका पिचका मन बर बचपन में बहुत यादगार रहिसे, ऐसे ही तो ले सकथो अपन अगर आहू त। और ये हरे मंदिर के प्रवेश द्वार पहला। रास्ता बहुत भीड़ यार, ये दे अभी खाली हमन हन त, ये दे मैं हरों लाल वाले। और एक झिक संगवारी हे, भतीजा हरे, मोबाइल पकड़े एक झिक हऊ। बस हमन पहुँचने वाला हन, पहुँच चुके हन, अंदर आ गए ने दे। अब दिखलाथों मंदिर ला आप मन ला। शायद बहुत लाइन लगे ल पड़ही, लेकिन हमन नहीं जान मंदिर में। जब खाली रही तब आ जाबो दर्शन करे ला। अभी बहुत लाइन लगे ल पड़ही, लेकिन जेमन उपास हे तेकर मन बर बने भाई। देख सकथो संगवारी हो, बहुत लाइन लगे ल पड़थे आज के दिन, महाशिवरात्रि के दिन। हमन बस घूमे ला हन ऐसी, कैसे रथे, एको घाव नहीं आ रहे हन त। मैं आप मन ल दिखलाथों मंदिर के पीछे एक तरफ ये दे, ये शायद जल कुंड है का हरे पता नहीं। घूमथन अब, अब घूमे चलत हन यार, अउ का करबे, बस प्यास लगा दे त कुछ पी लेथन अब, गन्ना जूस। ये त संगवारी हो, देख सकथो, बहुत बड़े मेला लगथे, बहुत दूर तक हेबे, पूरा चारों तरफ बहुत दूर दूर तक रे। और ये पीछे तरफ सब्जी है, ड्रोन रहतिस त दिखला देतेंव यार, पूरा ऊपर से। गरीब गुजारा आदमी कहाँ नहीं है। और ये देख सकते हो पीछे तरफ एक भी मंदिर के देखना, पीछे में कुछ भी। और यार ये दोपहर के समय तभी खाली है, झूला मन फोकट में झुला देतिस यार चलत तेकर ले। संगवारी हो, तो वीडियो लास्ट हो गई। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक एंड कमेंट कर दू।